संगे भागी जाली हो बैगनवा के खेती संगे संगे भागी जाली हो। अरे भाई अरे कोलिंदर में भौजी के दुआर पर टांग दिया हो। वो कोई बाना नु भईवा देख ले कोई ना कोई नहीं खिरी भौजी जागल भाई की का कर ना कोई नहीं खिरी कोई नहीं खिनो टांग दिया भाई है ना तू हमरा के अलगा तू छोट बड़ी अलगा कोई धर दे ओपने गाड़ी सुने में मजा दे आ हो सब भनका होई टांग टांग लगी टंगा कर दी चल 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 अरे टांग बुढ़िया से टोंगी कपड़ा कोई आज कोलिंदर वो भौजी गाड़ी दी हो सुने अरे पूरा पूरा और रूनो भौजी यही में पड़ी दोनों भैया हां दोनों बड़ी सो टंग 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 बुढ़िया से रुक आ दादा कपड़ा गोगरी रुक रे लपटा जाता अरे मुड़ी दुखाई लागल और लपटा दी और रुक सापा रखे के याद ना पड़ल हो आज तो गाड़ी गोरो जो और रूनो में भौजी ती है वो कोली और सापा रख दियो नो गुरवा तो पलता पले कि भौजी रोस दिनो राती हो पिचकारी खाती ना सुना तनी हम जा तनी गाय के पानी पिए उठ जाम रउरा ठीक बा। अरे हई देखो ना आई रे दादा ई नतिया के बेटा बेटी ई कौना के काम होई। हाँ दे लखन के बेटा ई नतिया के बेटा बेटी हैरान को के धइले बारन सो भर गांव में हम ही लोग तनी का रे पिलुआ हा कोड़िया हसन ता लोग के देह चूजा नाती के बेटा लो हम ही लोग तनी भर गांव के सुगर बिया कलेंद्र बाबू नाती के बेटा उमे से बोलग ना जाई बालो हम ही लोग तनी आ जा लो ये नाती के बेटा लो आवा तू अरे बाप रे साफ फटलस रे अरे हाय देखा तई नतिया के बेटा सन के आजा जा लो नाती के बेटा लो हाय सांप रखे वाला हमें दुआरी पर तारो के मुंह में डोबिन के गोबर डाल दे आवा तू लोग हम ही लोग तन तार लोग के ए इ नतिया के बेटा बेटी परेशान क के धइले बारन सन एकरा भर गांव में हम ही लोग के हमरे घर लौकी हमरे दुआर लौकी जो का टोटरम हमरे घर में लौकता है लोग के नतिया के बेटा बेटी सुबेरे सुबेरे हई बताओ राम राम के बेरा कोई नतिया के बेटा बेटी मुंह से गाड़ी निकलवा उतारन सन है आ जालो अस्ता लोग के मुंह में डोमिन के का कही मुंह से इतना खराब निकलवा उतारन से करी के ता लोग के काली नहीं के चढ़ा दिए नाती के बेटा लो तू लोग आ गई हलो आज आ मंगिया जा रो अपने बेटा बेटी के छोड़ देता लो हमरा दुआरी पावे खाती बेटा बेटी के साथ नहीं की सब आवरा तू लोग हाथ चूचू गिरिए लोग के देखियो का भइल रे का भइल देखी त दुआरी पर बैगन टंगले बारन छ इहे सब के फेरा में रहलू बुड़बो के हो फेरा में हम बानी ए जाय दो भर गांव में हम ही लोग कनी हमरे घर में आके सब करलन छ दुआरी पर जाय दे लइका अवसला बाटी को कोई तो लइका उन से तो कनी के बुद्धि नहीं खे ई कौन मजाक करे के हो तू तो भौजाई नु हो इस पागल हो जाई जा तो आवस लो ना आवस लो आज बताओ तनी तो ए जा का करत रू बैठ के गरिया आवतानी नतियु के बेटा लोग के तो गरियाला तारा कुछ मिल जाई काहे ना गरियाई ए ले बजाय तो छोड़ रहे हम तो कम गरिया आवतानी उमेशवा बो रहित नु तो उ गरिया के लोग के कान के चादरा फाट जाई हां उ करो सुनले बेन वो बड़ी गाड़ी देवली हां हां तो ये सब करबे उ सब लेके तू बनबे तो का करी तू बढ़िया रह रौरे देन हटे ठीक बा जाए तो जाए। ये तो ना करनी गोल लगतई खुश रह बबुआ खुश रह का हो गई सुबेरे सुबेरे इतना एथी भइल बड़ू केकरा के गाड़ी देता हूं अरे का कही ए बाबू नतिया के बेटा बेटी का जन है देखा नहीं जोक टोटरम हमरे घर में कोइले बारन छ जो टोटरम हां यही चलते गाड़ी का देता हूं आज मिल जाई लो हां इतना मार मारेम कि लोग बुझी लो
अच्छा तो एक दिन आउरी भौजी गाड़ी देत रहो सुबेरे सुबेरे फिर का कइले रहो करिया ही ना लोग हाथ छू के गिरी जाओ ना हाथ से ही लोग कइले बालू ना चाहत रही सन करे के ना ई सब तो जाए जहाज दो ना जाए दो छोड़ दो ई सब जाए दो जोन भइल तो हां त इहे त काम है बार बार छोड़ दा बार बार इहे काम करियन सब कनी के अरे का कर जाए तो होली हो लइका फइका बाबा सन टाइम देलो सन तो का हो गइले तो लइका फइका और घर आ गांव ना लौकल हम ही लौके नी एक दिन भौजी आउ सुबेरे गरियावत गरिया तो हम सुनले रही हां ओ दिन मन रहे कि आवे के लेकिन नहीं सुनला केंगा तू ना गरियावत रहो तो सूरत रही जा हम खेलत रही जा खेलत रही जा हां गई रही हम पड़ाका किने दुकान पर राम अवतार के दुकानिया पर तो और देखनी केहू तो ना गरियावत सुने तू लोग दोनों जना केंगा सुन ले हुआ लो हे निये न दुकानिया बा रही जा हमनी के हां तो उहे अब का करबो हम सुनत रही जा हमनी के अच्छा जाए दो का हो गइले हां तब का होली होली ह सुनत रही जा भौजाई लगते बाड़ू भाई तू ही नानू कइला ह ना भौजी हमनी के ई सब काहे खातिर करल जाई भला बताओ हमनी तो होइसन कर कइला ह ना त तारा पता केंगा चल अरे गोरिया से सुनत रहे ना आई गाड़ी से सुनत रहे ए सुन सुन का भैया तनी समझाई त हम आव तनी घर में से बोलो भैया तनी आवा घर में से तू के उनकर हवा जेठवार के लइका हवा का हो ए भैया हां हां उनके लिखा हमनी सुन का करत तरसल इहे सब तनी ना हमनी के भैया सब हमनी के काम सुनी ना जा गार तो चले नहीं जा हमनी के सब ना ई काम तो भैया हमनी के काहे खातिर करल जाई बोएगा ना ये बोका करत तरसल इहे लोग कइले बा ना ना भौजी हमनी हमनी हमरा पता वाला हवा ए लखना का बेटा रे गतिया का बेटा हमरा पता ना लख एकनी दोनों के कोनो गांव में करबे ना करियन जा दे जेठवार के अब लइका हो काय भागलो चल हेले आ छोड़ रहे दे छोड़ हटा मार देले नु मार देले अब नु भाग रौरे मन चढ़ा के रखले बानी चल त तू लाल ललका पहन ले बड़ू पहन के सुबह सुबह तोरा उठलाली बिंदी पूजा पाठ क के हम जातनी है गाय के पानी पियाए खाती उठलाली लगा के जेबू गाय के पानी पिया तो तारा के मार देम रौरे के मार हमरा देम के चल घरे चल अबे ये हमरा चिरात नौकरी के नहीं समझाए के त तू त तनी बढ़िया से हट जाई देखा इहे त बात तोनी के गांव घर के मर्द के इज्जत नहीं घुसल करत तोनी के हैली लेके जाई हां माने हम लेके जाएंगे आ तू जे लाइन मरबू ये करबू जा तारा जैसन भातार मिली तो पापे सोचबे कर हां त टांगवा जाई सारी और होते। बैगन टांगवा चल तोरा के हम बताओ तनी चल अंदर आबा चल आ बा चल बड़ी काले मरले बिया तू कापे लगता है हतनिए सिलाई में ना ना नहीं परो आज उनकर छाका छोड़ा दिया बाजी बड़ी टांग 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 बाप रे तनिका काले पिटाइल बनी जा गाड़ी पैसन देती है भला बता भाई आया लहरा लगावती अपन मर्दा से ऊपर मर्दो तो उहे बा अरे का करबो वो मौगड़ा नहीं ना उ समझावत रहे बाकी ई न कहते कि ना हम ना छोड़ होने पोछ जल्दी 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 अगरबत्ती करो जल्दी जल्दी ये तो कोनो उठ जी सन जिनकरा के बताइए दिया कि आज भगुआ में हमने के मरले बिया मरले भी एक गरहना छूट जाई तोरो होने देख ली बड़ी फुहर पातर गाड़ी देले बिया अरे भैया तनी सुन इतना हमनी के कान सुनत एकदम फूल गइल बा आज एकरा के ओइसन क दियो न हां कि बुझाई कि कोनो डाइने क के रखले बैसन तब का एकरा के बड़ी गाड़ी देती नु तनी सुन देती है ई का कौना गांव के ही या अरे शुरुए से ही हमने के गाड़ी सिखले बैसन हम बुझाते कर बाप माता दी ऐसने होबई हां जानलो तबे नहीं हो ऐसे बोलतिया धर गिरा दरुया गिरा धर जय हो दारू जय में हरारू जय हो दारू जय में हरारू भौजी रे भौजी मर्दा तोल मिलल हऊ फौजी तोर दुआरिया पलट कैले बानी कलौजी का हो भौजी बोला अब न मजा आई आज तो तहार हालत खराब होबनी के ना को दिन जे तो कही हो कही हो अब बुझाइए कहियो ले। भैया लेखू कही हो खूब मर ले बिया हम के कहियो बड़ी चले के नो? हां चले की चल चल करे के भैया आज तो इकर दासा खराब हो जाएगी इधर रख दिया कि आज इनकर होश उड़ जाए चल अब देख कैलेंडर अब देख देखी ले अरुण बा भौजी चल, देख चल, ले चल, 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 चल चल देखो तो ई डाइन कोइले बाड़ी सन मरद के त काम होई ना ई जातना मेहरारू सन के होला इहे मेहरारू सन के काम होला
बाकी कोइले कौन हुई? ई सारा काम हई जो टोटरम ई रम बबुआ बो और रुनुआ बो के काम ह। ई सौतिनिया सन के हमरे से जलन रहेला रानी सन के। का ये रारो लोग मंगिया जार लो भर गांव में हमी लौकतानी और रुनुआ बो रम बबुआ बो आवल तार लोग के मांग में दिया बार देम आ खरियो दर देम। हमरे दुआरी लौकल ह जोगा टोटरम करे के। आई भातार के तो मती गति मारिए ले ले बारू लो। अब चाहता लो रारो लो कि हम पागल हो जिए पागल होके चल जाई। आई राज कटबुलो तू लोग रारो लोग जब भातार जाला हमर तब धनिया टमाटर के चटनी बना के डाइन क के चटा देली सन। उनकर त मती मार देली सन। अभी रानी हमरा पीछे हाथ धो के पड़ल बाड़ी सो हई एथी करे खाती कि पगला के चल जाओ ना पगलाएम रारो लोग जाना चौकर में बारू लो तू लोग कि पगला के चल जाम नु त ना जाम हम देखियो लो तोहर लोग के पागल क के भेजेम। आ हई रम बबुआ बो ई रारी हई भातार ते कर रहला बुलबुलुआ के चक्कर में। आ ई रानी हमरा भातार के पीछे पड़ल बिया। तू रारो तारा कहियो चैन ना मिली तारी हे रहन बतार भातार यही में बुलबुलुआ के चक्करे में रह जाई। तार जैसन लक्षण बरारो मंगिया जारो लोग तार लोग के भातार के खाई चूल्ही में जोड़ी तार लोग के हमरे दुआरी लोग होता ऐसा ऐसन घर के आइल बाड़ी से खनी नगर नटनी क्या हरे फिर का कोइले बड़ा सारे कुछ हो कोइले नइखन से कोइले बाड़ी सन या कौना के घर जाला रम बबुआ के घर जाला न चटनी चाटे उहे रम बबुआ बो कोइले बिया रुनुआ बो और जो ये चटनी चाटे ई तोरे दुआर पर काली काहे होता रे? हमार गलती नहीं खे ठीक बा। हां जाला तू चाटे अब ओकनी चौकर में बारिश कि हम पगला जाई या पगला के चल जाई। अब भर माने जतना हई बा सब आके कोनी राज कटियन सन। तोरा से तो कहिला कि बनाओ चटनी तू तो ना बनावली से तू काले कहे लकब अरे लूंगी तू खुल कहे लकब हो तारा दोसरा के मेहरारू के हाथ के निमन लगला अपना मेहरारू के बाउर लगेला काल करैला के हमरा के चटनी बाउर लगला तो हरे गलती बा एकदम ही वो जीबे बिया मेहरानू रे मोर दे बुरबा के का हवे रे? बुरबा के अरे तारी हे रहने बाटे अपन मेहरारू बुरबा के सब के उके लागेला आ दोसरा के मेहरारू निमन लागेली सन। ई घर गांव के मरद सन के नियम हई तोरा ये सब तोरा जी में का तोरा ये सब तोरा रोज तोर गोबर फेंकवा कल कुछ और फेंक के दिया सल तारम बबुआ को कइले बिया जा हम बाबूआ लेखा तू ही मिलबू ओकर मेहरानू में तारा में बहुत ना तो ए नाती के बेटा जा ओकरे लगे जा फिर बुलावती है चटनी चाटक जो हां चटनी एबर दालो भात खियाई जो हां त तू जेबे काहे बिया क के ले कइलो तोरा इहे काम बा झगड़ाहू मेहरानू उतरले बिया हम जा त नीमन बिया बुलावती है जा ए नाती के बेटा जा बुलावती है तोरा लाला से फुर्सत बारे फुर्सत बाटे तो जा नीमन लिस तू जा और कुछ ना करबे अपने बाप से कह दे तो कि नीमन मेहरारू खोज दो खा जा हमरा के गरजे आग लगा देम तारा के हां रह अंदर रह चिल्ला मत जा तनी जो जा तनी ओकर लगे हां बुलावती है सौतिनिया जा जाइबू के नाती के बेटा जा अरे मार दे तारा हम चला के जाना तो आओ के रखिया वही जे खइया वही जे रही तू ढुकाबे का ढुकबे तू आओ घर खियाओ जो जो अरे खोला गलती हो गई गलती के जो हइले ना कोहड़वा के सब्जी बनाओ ना आओ खियाओ तनी खइले तो जा तनी ओनिए रही आज भ आ जो रही जा राम बाबू घरे आ जो तो फिर आके टिक दी असल तोरा के तो कैसन बुझबो अरे जा ना हम संभाल लेम जा राहुल भैया हो गइल अरे होई का भइल बा हो? अरे मर्दवा ई तो परेशान बानी देखत रही कोनो गोबर कहियो फेकत त कोनो का फेकत रे मर्दे भला बतावा अगर बत्ती ए भैया फूल ई तो हम देख के परेशान बानी हो तो बुझाता कि डाइन क के रखले बैसन अरे मर्दे वो तो बड़का एगो हमरा घरे डाइन बियर मर्दे का करो तरी ओ दिना तो हमनी के मरले रही आज नहीं के बुझाते भला बतावा है अब देखो अब बोला अब काहे नहीं बोलते बहरी अब निकल घर में बड़ी देखो आ गई एगो का अरे सुनो ना ए नाती भौजी के बेटा झगड़ा लगा तारा भतार से आगरा ले तारा थोड़ी बोलते जा हमनी के तो भैया से कहत नहीं जा बोलत भौजी का भैया से कहता रहो ए हम नहीं जान कुछ अरे हम नहीं जान ओ दिना तो हमनी के मरले रहू आज होई के धइले बा चल जा आगे। चल जा लो कहां तक चल जा रही है से हटावा ना चल जा लो। अच्छा डर खा लगा था भेजवा की ना जा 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 भेजवा की ना लोग सब किस अपन मरद पे उतारो हमनी पे मत करो हमनी पे ना तो झगड़ा लगा लो ना सब मार देखा का बुझले बाड़ू।
चल चल ए तारा राता भर में नतियू तारा राता भर में तारा मेहरारू के लोग कह के चल जाता अब बोलत नहीं खा मेहर मऊ ए दूसरा के बोले खातिर तेरा मुंह बा अपने मेहरारू के बोलता तो नहीं खा बोलत आव तू आ जले नाटी के बेटा लखन के बेटा मुंह में डांटा घुसावतन तार लोग के आओ तू लोग हम ही लोग होता नहीं ये लोग के नमस्कार प्रणाम हम रितु चौहान और अपना पूरा टीम के तरफ से पूरा भोजपुरिया समाज के दिल से बहुत बहुत प्रणाम बाटे और हमने के जो वीडियो बनाई है से बस रउआ लोग वीडियो के देखी प्यार आशीर्वाद दी एंजॉय करी और कोनो चीज अगर में लागल हो तो इस चीज के बुरा रउआ लोग मत मानम काहे कि रउआ लोग के एंजॉय खातिर वीडियो बनल बाटे कि रउआ सब देखी और प्यार आशीर्वाद हमने के दी ताकि हमने के ई वीडियो से भी अच्छा वीडियो रउआ लोग के तरफ भेजी बाकी हमार और चैनलवा के सब्सक्राइब कर नहीं के भूले के आ घंटियो दबावे के बाद ताकि अगला वीडियो आई नु त रउआ लगे पहुंच जाई हाँ। का हो हाँ पूरा न मानो होली है। आई वीडियो हमनी के तरंग भोजपुरी पर वो लोग के देखे के मिली तो चैनल के सब्सक्राइब करी और जन बगल में बेल आइकन बा ओकरा के टन दकर बजा दी। हम आप सबके कवि जी ई तरंग भोजपुरी के माध्यम से ई रउआ सबके नजदीकी बहुत बा पहुंच जाई तुरंत ई वीडियो हमी के होली के ई थोड़ा सा माध्यम से मनोरंजन खातिर रउआ सबके कइले बनी जा। ये अक्सर गांव में होला। हाँ आ एक बार फिर से रउआ सबके हाथ जोड़ के नमस्कार बा प्रणाम बा।